ओहो, लेट होगी आज तो। अरे वो भी, वो छोरी का ब्याह मांड दिया, 70 काम सै। अर करणे भी मन्ने एकली नै सै। इब सब नै जगाऊंगी जब तो सारे उठेंगे, अर फेर इनकी चाह न्यारी। पण आप तो नू ना देखते अक ब्याह का घर सै, काम संभाल ल्यां। ना जगावां इतने तो उठे भी कोनी। देख, इस बहू नै कती नहीं दिखता के ब्याह का घर है, बखत तै उठ ले ना। अच्छा। माँ, तू उरे बैठी रही, घर का नाश हो लिया। वा छोरी भीतर कोनी, सारे टोह ली मन्ने। के बोलण लाग री सवेरे सवेरे? उरे होगी, देख ले ढंग तै। हाँ, उठे देख के आई हूँ, और ढंग तै देख के आई हूँ। मैं तो छात पे भी टोह आई उसनै, कित्ते कोन पाई मन्ने वा। तो कित गई छोरी? कित जा थी? बेरा है मन्ने, पाट आगी वा, ना आवै उल्टी। आए बेटी। अरे क्यों रोला कर राख्या सुबह सुबह? वा तेरी बाण है, घर नै कोनी, बेरा ना कित गई। अरे के बोलण लाग रही तू? मैं ठीक कहूँ सूं। जै थम मान लेते बेटी उसकी बात, है तो वो कदम भी ना ठाती इसा। के मान लेते माँ? एक बार बताइए, के माननी थी जो हमने मानी कोनी उसकी? बेटी, थमने तो मैं भी बिना बेटी की कर दी। अरे हमने क्यों कर दी माँ? म्हारे सिर क्यों भांडा फोड़ण लाग रही तू? देख, म्हारा काला मुंह करवागी। और माँ देख, उसे की मेर ले है। बेटी चली गई, बेटी होती ना घर नै टिकती, सुथरी ढाल ब्याह ते। ना ए बहू, के इज्जत रहेगी? तू के बोलण लाग रही है? अपने कारनामे देखे तने? क्यों? ढंग तै कदे राखी कोनी छोरी। अच्छा, हमने ढंग तै कोनी राखी। कौन छोरी नू रह होगी दुखी, है? हाँ माँ, हमने के कमी छोड़ी थी? ढंग का रिश्ता देख्या था, सरकारी पोस्ट में लाग रहा था, बता के कमी छोड़ी हमने? शकल देखी है थमने उस छोरा की, हैं? म्हारे छोरे का ओड़ तो है ही कोनी। ले माँ, गुण कित्ते भी ना बैठता पासू में उसके। आजकल नौकरी देखे हैं, शकल नै कोई ना देखता, ठीक सै? आदमी चाल तो अच्छा तो लागना चाहिए, भूंडी शकल का वो। के देख्या थमने? ढंग की फसल कीड़ो खाया करे। रहण दे भाई, थमने तो बात आवेंगी। हाँ, इब भी है ना, उसे की मेर लेवै, उसकी कमी ना दिखती। माँ, सीधी सीधी सुन ले, जब घर में आगी है ना, तो बड़न नहीं देंगे, धक्के मारांगे। सही बात सै बिल्कुल। क्यां तै नहीं बड़न दोगे? घर मेरा कोनी? फिर तेरा सै तो तू रहण लाग रही तेरा घर में। तो तेरा घर सै ना, तो तेरी इज्जत भी होगी, हैं? गाम में थू थू करवा के चली गई वा। हाँ। थमने सोचनी चाहिए थी ये बात पहला, कि जो कह है छोरी मान लेवा। आजकल सारे बालक करे हैं, कौन कोनी करता। अच्छा माँ, एक बात बता, वा नहीं मान ले म्हारी, हम उसकी मानां, और आज तक तेरी मानते आए, हैं? अरे पढ़े लिखे थम अनपढ़ां जिसे हो रे, समझना चाहिए खुद सारा भी। ये काम करण लाग गए ना, तो फिर राजी खुशी ब्याह कित तै होंगे? राजी खुशी बेटा उसे नै कहा करे, जै थम उसकी मानते। आए माँ, के कोनी माननी उसकी? पढ़ण की कही, पढ़ा भी दी, अच्छा घर बार टोह दिया, और के करां? गलत बात भी मानां उसकी? अरे या तो कमी कर दी कि पढ़ा दी वा। हाँ। घर तै बाहर पैर काढ दिया उसका। ले, या भी कोई बात सै, पढ़्या तो तू भी है, छोरी होणा गुनाह हो गया के? हैं? तो ये काम ना करे मन्ने, ठीक सै? जितने ब्याह उतने ब्याह करे मन्ने। तो ये बहू में क्यां की कमी है, बता? तो माँ, मेरे में तो कमी कोनी, ठीक है? हम तो तेरी बेटी में कमी बतावां हां, वा सिर पर धर के नाचे थी तू, देख ले चली गई नै। भाई, ब्याह एक बार ही होया करे, बार बार कोनी होवे। अच्छा ढंग तै ना मिले आदमी, फिर के फायदा इसा ब्याह का? ठीक सै, मन्ने तो पता, मेरे घर में घुसणी नहीं चाहिए, और तू समझा दे तेरी माँ नै। सही कहे माँ वा, मेरी इज्जत का बट्टा लगा के चली गई। गाम में बोलण जोगा ना छोड़्या मैं। रहण दे बेटा, तू भी बहू की बोली हुई बोले है, ठीक? गलत ना बोलती तो वा, सही कह रही है। बता, कौन सा इज्जत का झंडा गाड़ गई वा? घर नै नहीं बड़न दूं, बस आखिरी। ना बड़न दूं घर नै, थम कौन सो? मेरा घर, मैं क्यों बताऊं? मन्ने ही छोरी तै भजाया है। थम इसा घर में ब्याह करो और ना तो उनका घर ढंग का, ना वो छोरा ढंग का। साथ खड़ा भी सब भुंडा लागे था। बढ़िया सै लिकड़ गई तो। चोखा, राम जी नै अच्छी सुन ली, घाम काढ दिया। आए बहू। हाँ। नू चाली आन लाग रही, रोटियां का टाइम हो रहा है, घाल के ल्या आवर। फिर रोटी बनाई तो कोनी मन्ने, घाल कित तै ल्याऊं? फिर कोडाणी बनाओगी? कालजा कटा है कसूता। देख माँ, इसी तो तू बूढ़ी भी ना हो रही, एक आध बार खुद बना के भी खा लिया कर। मेरी आसंग कोनी थी। शर्म तो कोनी आवे न्यू कहते आणा, आसंग कोनी थी। तेरा इब तो पहला यो हाल है, तो मेरा के होगा? हाल ने के हो रहा है? कदे कदाऊ तबीयत खराब हो तो तू कर लिया कर काम। तेरी तो इब रोज तबीयत खराब रहे है, बेरा नी के हो गया इसा? मन्ने खुद नै ना बेरा क्यां तै तबीयत खराब सै, पेट दुखे जा है। अर मैं न्यू कहूँ माँ, काल सवेरे बखत तै तू ही उठ लिए, मेरे तै सारा काम ना हो। घेर का तो कती कोनी हो, बोझ तो मेरे तै उठा ही कोनी, उठाऊँ हूँ ना, मेरे तो चक्कर चढ़ ज्या है। क्यों, खावे कोनी तू? चक्कर क्यां तै आवैं तन्नै, इतना तो तू खा जा है। के खा लिया इसा मन्नै, हैं? छोरा जो भी चीज लेके आवै ना, सीधा कमरा में लेके जा है। तू ए खावे है। मैं तो जो तू थोड़ा बहुत दे है, वो ही लेऊं हूँ। के खा लिया हमने, बता। के खा लिया? अर तू कहण तो लाग रही, थोड़ा बहुत द्यो हो वो खाऊं, और कितना चाहिए तन्ने, हैं? कितना चाहिए? तन्ने पूछनी चाहिए, सबसे पहले मेरे धोरै आणी चाहिए चीज, जो भी चीज आवे, कि माँ ये लेके आए हैं, देखो लो। तो माँ, हम बांट के देओ। बाजार में चली जाया कर, ठीक है, और खरीद के ले आया कर, जब चौधरण बनिए। आई समझ में तेरे? जब मैं इसी हो ना, तो तू उरे दिखे भी कोनी रे। अच्छा, मन्ने घर तै काढेगी, इसका मतलब यो सै, हैं? काढेगी। कै दिन हो गए, वे कपड़े गंदे पड़े हैं मेरे। फिर कपड़े गंदे पड़े सैं तो पाणी ताता करेगी जदे तो धोऊंगी उनने, इतना तो करे सके है। पाणी ताता भी मैं करके देऊं? क्यों, के जोर पड़ा है? तार ए तो लगाणा है राड़ में। हाँ, ताकि मैं चिपक जाऊं और मर जाऊं, यो ही चाहवे तू। अच्छा, तो तन्ने तो मरण तै डर लागे है, और मन्ने डर नहीं लाग सके मरण तै? मेरी तो तबीयत भी खराब रह है, मेरा बस की कोनी। ठीक सै, मत लगावे तार, चूल्हा पे गरम कर दिया कर पाणी। इन आंखें तो पहले ही कम दिखे सै, और दिखणा बंद हो जाएगा, तू तो राजी सै। ये तो बहाने हैं तेरे कदे के, ठीक, मन्ने बेरा सै। और जा इब खड़ी हो ले, किमे बना के खाणा तो खा ले, मन्ने थोड़ी देर घाम में लेटण दे, आसंग कोनी मेरी। हाँ, तू बन जाए दादी, न्यू कोन देखणा या मेरी सासू है। ठीक सै, कर लूंगी मैं काम, इब तो चली जा। मैं कितने रोटी बनाऊं, जाऊं हूँ। तो मेरी बनाण की ना कहती, तेरी ए बनाण की कहूँ, बना ले और खा ले। मैं तो सावित्री धोरै जाऊं हूँ, उत्ते खा लूंगी। हाँ, हाँ, इब यो काम और करिए, दूसरां कै बेइज्जती करवाइए म्हारी, अपणा आप तै तो बना के कोन खाई जा। बड़ी निर्भाग बुढ़िया है, मैं भी कोन बनाऊं, मैं तो इब सोऊंगी और शाम ताई उठूं ही कोनी, कर लेगी अपणा आप। के चाह भी तन्ने पड़ोसी प्या देंगे। अरे मार ली सै, कोर कोए सै। क्यूकर लम्बा दे रही सै? मैं तो लेट रही सूं। फिर लेटण का टाइम सै? रोटी? तेरी माँ ने बनाई कोनी रोटी? माँ ने आज तै पहले बनाई तो आज माँ बनावे। मेरी तो आसंग कोनी थी, अर मन्ने तो कही थी उसतै, अक रोटी पो दिए, कोन बनाई सै उसने। मतलब थारी नोक झोंक में आदमी भूखा रहे, हैं? नोक झोंक किमे ना थी, ठीक है, मेरी आसंग कोनी, ज्यां तै कही थी रोटी बनाण की। तबीयत खराब होण ने तेरे के गोली लाग रही सै, चप्पर चप्पर बोलण लाग रही? फिर बोलूं तो गी है, जबान में लकवा थोड़ी ना लाग रहा है, पेट दुखे है मेरा, चाल दवाई दुआ ल्या। नू बता, रोटी नहीं खाऊं? पाछै बनाऊंगी आके ने, जदे तो खागा। अरे मेरा पेट दुखणा है, उसका क्या करूं? मेरा जिसा ना दुखता होगा, मजाक ना करे, चाल खड़ा हो ले। मेरी आंत कटण लाग रही, मन्ने रोटी चाहिए। चाल रास्ता में कुछ खा लिए, चाल मन्ने दवाई दुआ ल्या, देख, नहीं तो सांझ ने रोटी कोन बनेंगी, फिर के खाओगा? खड़ा हो ले बे। खाली पेट के भजन होवे हैं? कह तो दी राह में जूस पी लिए, खड़ा हो ले बे। खुआओ तू, क्या होगी तू बनाना शेक। ले भाई, सारा काम हो गया, बेरा नहीं छोरा कद आवैगा। राज, अरे के बताया डॉक्टर ने? डॉक्टर ने तो बेरा नहीं के बताया जी, मेरे तो समझ तै बाहर सै। इसी के बीमारी बता दी? हाँ, इस तै बता दे इब, या बनेगी बड़ी वैद, करेगी इलाज इब्बे। बेटी, नू किस तरह बोलण लाग रही है? किमे बूझण जोगी भी ना रही। हाँ, तू सै बूझण जोगी, तन्ने बताऊंगी सारी, सै भी तेरे चिंता कोई। अरे चिंता ना होती, ना तो थारी बाट देखती, हैं? और ना तन्ने पूछती मैं। माँ, बात इसी सै। डॉक्टर ने इसकी दोनों किडनी खराब बता दी। हैं? हैं की? नू किस तरिया? अच्छा खाणा पीणा खाण लाग रही है, फिर भी खराब क्यां तै बता दी भाई? ये मैं क्या बताऊं इस चीज को? बेरा सै मन्ने, तू तो राजी होगी होगी ना इब, कट जेगी रांद। अरे यार, फिर बैठते लड़ाई शुरू कर दी। थम करी जाओ, मैं अपना चाल्या भीतर, पहले दिमाग खराब हो रहा है। हाँ, चल्या जा भीतर। इब तू क्यों मेरा मुंह देखण लाग रही है? खड़ी हो, खाणा पीणा जो बताया है वो खाणा तो पड़ेगा। जा, फ्रूट ल्याइए किमे अर जूस ल्या दे मन्नै। आए बेटी, थम आए नी थे, आते आते ले आते। कोनी याद रही मेरे, के फांसी तोड़ेगी इब? जा, चली जा। मेरे गोड्यां तै चाल्या तो जावै कोनी। हाँ, जाऊं मैं? मन्नै काम बता दिया ना, जद गोड्डे टूट गए तेरे, अर पड़ोस में जाणा हो ना, तो भाजी भाजी जावै तू। सारा काम करके बैठी हूँ, सब किमे छोड़ के गई थी तू। फेर काम कर दिया तो के कर दिया तन्नै ज्यादा काम? न्यू बता, टिक्कड़ खावै जब कोनी कह, अगर ना खाऊं, ये भी थम खा ल्यो। आए बेटी, थमनै तो मेरी रोटी भी भारी होगी, थम तो न्यू बर्ताव करो हो, जणू मैं थारी पड़ोसण सूं। तेरी रोटी रोटी नहीं, मन्नै तो तू भी बाहर दिखै सै, जा लिकड़ जा नै। बेटी, थमनै छोड़ के कित जाऊंगी? मेरा और कोई सहारा थोड़ी है। हाँ, तेरा तो कोई सहारा भी कोनी, बहुत बिचारी है तू तो। तू न्यू कर, खड़ी हो, जा बाजार में जा, तेरे तै कही है ना फ्रूट ल्या दे, जा वो काम कर पहले। आए, छोरा नै कह दे नै, ले आवैगा जाकर नै। क्यों कह दूं छोरा नै, तू के काम आवेगी? जा, खड़ी हो ले, ठीक है ना, धक्के मारूंगी जब भी जाओगी तू। ठीक सै बेटी। हाँ, मुड़ मुड़ के ना देखै, वो उरे पावैगा, जा चली जा, कही सै वो काम कर आ। अर तावली आइए, मेहंदी ना लाग रही इन पायां कै, चालण लाग रही अलग अलग, जणू फेरे लेवेगी। मैं न्यू कहूँ थी, के इलाज बताया डॉक्टर नै, कितने एक दिन इलाज चलेगा? इलाज एक सै, के तो कोई किडनी दे दे, अर किडनी नहीं मिली तो 30-35 लाख रुपये लागेंगे। मेरी तो मैच होती कोनी, मैं डॉक्टर तै तसल्ली कर ली। फिर और किस तै बूझा, 30-35 लाख रुपये लागेंगे। और के, किडनी न्यू ही घल जा है। मैं तो कदे इसा उसा खाया भी कोनी, बेरा नहीं या बीमारी मेरे क्यों लाग गई। हाँ, एक काम करां, म्हारे घर नै फोन मिला के बूझ ल्यां। हाँ, बस याए मैं पूछण आला था तेरे तै। मिलाइए फोन, मेरे बाबू तै बात करूँ हूँ। हेलो बाबू, राम राम। हाँ, ठीक सूं मैं तो, थम ठीक सो के? वो बाबू, फोन तो न्यू करया, एक जरूरी काम था। बाबू, मेरी किडनी खराब बता दी दोनों। के तो कोई किडनी देणी हो घर का, अर नहीं तो बाबू 30-35 लाख रुपये लागेंगे। हाँ, हाँ, यो तो मन्नै भी बेरा है, भाई अर छोटे हैं वे। तो बाबू 30-35 लाख रुपया का जुगाड़ कर देते। के इतने कोनी होवे? फिर कितने होंगे? 60-70 हजार? ना बाबू, ये तो बहुत कम है। बूझ ले ना बाबू, किसे धोरै बात बण जा तो। के कहे बाबू, 60-70 हजार? ना, ये तो बहुत कम सै, इनमें तो काम ना चाले। ठीक सै बाबू। ले। नाट गया? नाट्या भी कोनी अर हाँ भी कोनी। न्यू कह सै 60-70 हजार तो मैं कर दूँ, 30-35 लाख तो मेरे बस की बात कोनी। कित 60-70 हजार रुपये अर कित 35 लाख, कोई मैचिंग होई? फिर इब के करांगे? मैं तो यो सोच के मेरा खोपड़ा पाट रहा है अर किमी भूखा पेट, बस। मैं न्यू कहूँ किसे धोरै बूझ ले, मांग ले उधारे। अच्छा, इतने इतने रुपए? दो चार बंदे इकट्ठे कर ले, उन धोरै मांग ले। हाँ, हाँ, मन्नै बेरा है, तू तो न्यू सोचे है मर जा, रांद कटे इसकी। किसी बावली बात कर रही है? पीछा छूट जाएगा थारा सबका। मेरा टूक लाला करवाणा है मन्नै। हाँ, हाँ, जब तो आगे एक दिन रोटी कोनी बनाई मन्नै, तो बस या गलती कर दी। हाँ, जब तेरी किडनी खराब पागी अर जब तू मरेगी, है ना? मैं क्यों मरूंगी? तू राजी हो रहा है, अगर रोटी ना बनांदी, बढ़िया है, दूसरा ब्याह कर लूंगा। ए, किसी बावली बात कर रही है तू? मैं मेरा परिवार नै उजाड़ के राजी सूं के? ठीक सै, मेरे गेल जबान ना लड़ावे, मैं थोड़ी देर लेटूंगी, जा बाहर नै देख ले, वा बुढ़ड़ी आगी के, बाजार में खंदाई थी, अर फोन मिला लिए, तावली सी कोनी आओगी वा। फोन तो उन कन मिलाना पड़ेगा, जिन कन रुपये उधारा ठाऊंगा। फिर मिला ले तो, उरे के करे है? ठीक सै, तू लेट ले, आराम कर ले। अर बता दी सै, पैसा का इंतजाम करना, कदे न्यू सोचा रिश्ता ढूंढ ल्यूं दूसरा ब्याह खातर। हे भगवान, या लुगाई का तो भुगतना भारी सै भाई। किसे नै मेरी चिंता ए कोनी। एक तो वा बुढ़िया रोती रोती गई है, मैं कोन जाऊं, तू ली आती। अरे एक यो न्यू कोन कह, तू चिंता मत कर, मैं ले आऊंगा रुपये, न्यू कह सै देखूंगा, बूझूंगा, बेरा मन्नै कोई कोन देखे। बता, न्यू बोली, बाजार तै किमे ल्या दिए जूस जास, हैं? के अपने हाड़ बेचूं मैं इब, पीसे भी ना दिए, कित तै लेके जाऊंगी? अर ना मेरे पैरां में हिम्मत, न्यू भी कोनी किराया भाड़ा किमे ल्याण नै दे दूं पीसे, कित तै ल्या के दूं मैं? अर छोरा है, छोरा भी उस्से का हो लिया। न्यू देखे कोनी घर में के हो रहा, के नहीं हो रहा। के करूं, मेरा तो कोई भी कोन्या। एक छोरी थी, वा और अपने घर की होगी। कै दिन हो गए, न्यू कोनी हाल चाल पूछ लूं मां तै। गाम कानी आके ना अलग सी खुशी आ रही चेहरे पे तेरे। और बेरा है, मैं हमेशा इसे बाजार तै सामान लेके जाया करती और इसे रास्ते तै कॉलेज जाया करती। तो तै के मेरी, मेरी माँ की, सबकी बहुत याद जुड़ रही है। तो मेरा यो कहना है, एक बार घरां बात करके देख ले तेरी भाभी तै, माँ तै, अपना ही लें। ना ना, माँ नै के कदे मैं ठुकराई हूँ, और ना माँ की मेरे तै रूह टूटी। पर अगर मैं उल्टी जाण की कोशिश करूँगी ना उस घर में, तो मेरी माँ की घणी दुर्गति हो जाएगी। उस गैल घणा गंदा बर्ताव करण लाग जाएगी मेरी भाभी। थमनै ना बेरा उसका। बेरा तो कोनी मन्नै, लेकिन फिर भी मन्नै न्यू लागे है ज्यूकर या माँ ए बैठी हो। देख, तन्नै फोटो दिखाया ना, उसके हिसाब तै तो वा ए लागे, जा। एक बार चलो ना। माँ! रिया। माँ, तू ठीक तो है ना? के ठीक सूं बेटी, बहुत दुखी कर राखी हो तेरी भाभी नै। के बात माँ? और के, मन्नै तो किमे समझती ए कोनी। अर इब तो न्यू कहे, उसकी दोनों किडनी खराब बता दी। भाभी की? हाँ, मेरे तै न्यू बोली के ना जाके ना फल फ्रूट लिया बाजार तै, ना तो किमे पीसे दिए, न्यू बता मैं के लेके जाऊं और कित तै लेके जाऊं? माँ, इन बातां नै छोड़ तू। भाभी कै इतनी बड्डी बीमारी बता दी डॉक्टर नै, और तू मेरे तै बताण जोगी भी ना होई। कम से कम एक बार तो बता दे मेरे ती। ना तो फोन नंबर, और मैं बूढ़ी लुगाई, मन्नै क्यां का कोनी बेरा। अर वे तो न्यू कहवैं थे कि अपणी बाहण नै मैं घर नै कोनी आण दूं। माँ, कोई बात ना, अगर घर नै ना आण दे तो वो उनका घर है, उनकी मर्जी है। और इतना बड़ा दुख पड़ रहा थारे ऊपर, और थम मेरे तै बताण जोगे भी ना होए। मेरी लाडो, किस तरियां बताती, जब बताती तेरे तै, मन्नै तो बेरा ही कोनी तू कित सै, कित ना सै। माँ जी, हम तो आए थे कोशिश करके ना, पर राज नै ना हम बाहर की बाहर भजा दिए। हाँ माँ, उसके बाद तो मेरी आ ए ना पड़ी आण की, क्यूकर आती मैं। पर माँ, भाभी आली तो मेरै बड्डी चिंता होगी, वा क्यूकर ठीक होगी? बेरा कोनी बेटी मन्नै तो, राज भी किमे कोनी बोल्या मेरे तै। अच्छा, चाल माँ, एक बार घर नै चालांगे। कदे थारी बेइज्जती फेर कर देवे। तेरे याद कोनी के उस दिन वाली बात है? मैं आपकै आगै हाथ जोड़ूं, मेरी भाभी बहुत बड्डे दुख में है, और जो उसकै किमे हो गया ना, तो मेरे भाई के घर का ताला लाग जाएगा। चाल पड़ो, आज आ जाओ। तेरी खातर आज और जाऊँ, आज भी किमे बात कह दी ना, तो मैं मरया भी नहीं जाऊंगा उस घर में। चलो जी। चल माँ। चल बेटा। अरे माँ। हाँ। तन्नै मेरी चिंता तो नहीं करी थी, न्यू बता पहले तू। तन्नै बेरा है, तेरी बेटी कितने सुख में है। मन चाहे चीज बरतूं हूँ, मन चाहे रुपये खर्च करूँ हूँ। हाँ बेटी। खुश रखा है मन्नै। मैं न्यू कहूँ सूं, फोन मिला ले बुड्ढी धोरै, कित रहगी, जड़ उग आई के उसकी, इब ताईं ना ली है। तेरे भी तलवा तल आग लागी रह सै। मार्केट में ना था फल फ्रूट याद रहे। हाँ, ये के कढ़ाई तोड़े? भाई, वो वो ने तो म्हारा काला मुंह करके जाती रही। अरे, के मुंह लेके आई तू? क्यां तै मारण लाग रहा है? ए माँ। पहले भी गलती करी आ इसी घर ने। तू चुप हो जा। ए। भाई, वो भाभी का बेरा पट्या ना, जब मैं बेरा लेण आई हूँ। ओ हो हो हो, देख कितना भला काम करण खातर आई है। मन्ने बेरा है, या बुढ़िया लेके आई होगी इसने गैल। ना भाभी, भाई, हाथ जोड़ूं तेरे आगे, माँ ने बता दी मेरे तै सारी बात। मेरा और भाभी का ब्लड ग्रुप एक है, तो मैं भाभी ती किडनी दे दूंगी। बेटी, तू भी देगी किडनी, तन्ने के गरज है? लागण दे आग इनके। ना माँ, जब भाभी के किमे हो गया ना, तो मेरे भाई के घर का ताला लाग जाएगा। मानूं ये मन्ने बुलावे कोनी, पर मेरा आस तो है, उम्मीद तो है कि हाँ, मेरा भाई भाभी है। ना माँ, और आपके आगे भी हाथ जोड़ूं, आप मेरे तै रोकियो ना यो काम करण ती। प्रिया, मन्ने तो बेरा ही कोनी था बेबे, तू इतनी सोचे है म्हारे बारे में। क्यों भाभी, क्यों ना सोच सकती? के थम मेरे किमे लागते कोनी? हे, तू तो म्हारी बणगी, हम आज ताईं तेरे कोनी बण सके बेबे, हो सके तो माफ कर दिए हमने। ना, ना भाभी। सही कह बेबे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मैं तन्ने गलत मान्या करता, पर हमने के बेरा तू म्हारे खातर फरिश्ता बण के आवैगी। ना भाई, किसी बात करे तू, फरिश्ता तो वे होवे हैं जिन्ने आपां जाणते ना, पिछाणते ना, फिर भी अपने खातर बहुत कुछ करदे हैं। मैं तो थारी अपनी हूँ ना। हाँ। ठीक सै, आप भी मन्ने माफ कर द्यो। अर प्रिया, इब तू कित्ते ना जाइए, उरे रहिए, यो तेरा भी घर सै। उरे किस तरह रहूंगी भाभी, ब्याह हो गया इब मेरा, के थमने बेरा कोनी। और इन बातां ने छोड़ो भाई, चाल पहला हॉस्पिटल में, ज्यादा टाइम ना लगाणा आपां ने। आई, आइए, थोड़ी देर बैठ जा, फिर चाल पड़ांगे हॉस्पिटल में तो। भाभी, आराम तै बैठूंगी और आराम तै रुक के जाऊंगी, मेरा ही ना घर है। ठीक सै तो, चलो, क्यों लेट होए? ठीक सै माँ, हम जावां।